स्वस्ति नस्तार्को अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम सोमं राजनं वरुणमग्निमन्नारभामहे आदित्यं विष्णुं सूर्यं ब्रह्मणं च बृहस्पतिं ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति। ओम सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम तत्सत् ओम तत्सत् ओम तत्सत् ओम। मिस्टर मुखर्जी देखो देखুন एकदम হুবহু শ্লোক বিটিয়া লাগছে। মন খারাপ করে কি হবে মিস্টার দত্তা, ওদেরকে আশীর্বাদ করুন যাতে ওরা ভালো থাকে। সে তো ঠিক আছে। নিন এবার সিঁদুর দান করুন। হ্যাঁ ঠাকুর মশাই, আমি লজ্জাবস্ত্র ধরছি। ধরুন সিঁদুরটা। মা দেখো বহু শ্লোকের মতোই দেখতে। শ্লোকের সাথে এত মিল? আমি তো প্রথমটা নিজেও ছোটকা খেয়ে গেছিলাম, তবে যেটা হচ্ছে ভালোই হচ্ছে। ঠাকুর বিয়েটা তাড়াতাড়ি হয়ে যাক, এই তার